कि सखी है घरवा में रहा चाहे बनावे अरे बनावा कहानी का कि भोले बाबा के बाताना अपन मनावा में भोले बाबा के बाताना अपन मनावा घरवा में रहा चाहे बनावा घरवा में रहा चाहे बनावा अरे अरे बनावा भोले बाबा के बाताना अपन मनावा और घरदानी के बाताना अपन मनावा एकदम सारी गिन गिन रखला एगो फीसा वो न जइतो तोहर संगा एगो फीसा वो न जइतो तोहर संगा भोले बाबा के बाताला अपन मनावा भोले बाबा के बाताला अपन मनावा
सब माया के बाजार है। कहने का कि एगो सिक्का तो हर संघा में, एगो सिक्का ना जाइतो तो हर संघवा में, भोले बाबा के बहसाला अपन माना में, भोले बाबा के बहसाला अपन मानवा में। सखी है तीन सुत बासैया अपन माना तीन सुत बासैया अपन माना सखी तीन सुत तो हर संघा में, सखी तीन सुत जैतो तो हर संघा अपन मानावा। बोल सच्चे दरबार की हर हर